अउ पूछही ना तोला का पढ़े हस कहिके, त बीएससी फाइनल ईयर में हों अइसे कबे, दूसरी पढ़े हस तेला झन बताबे। वाह, कइसे कथस भैया, कुकरी खाथे तेला काबर नइ बताही, काबर झूठ बोलही, बताबे रे बताबे, कुकरी खाथों कहिके। पाँव परत हों सगा। वाह वाह, का बात हे, जोरदार, शानदार, का झमाझम हे। हमन ला लड़की पसंद हे गा। वाह, कइसे कइसे गोठ करथो जी, वो ह त मोर बाई हे। ई दद्दा, तुम मेरे लिए एकदम भी परफेक्ट नहीं हो, एकर सेती मैं तेला रिजेक्ट करत हों। मैं तोर संग शादी नहीं कर सकों, तुमन घर जा सकथो, हैं? ए यार डोमक दाई, कहाँ हस? एती आ तो। का बात हे? हाँ, रुक, आत हों। का बात होगे जी? ले बता। एक ठन बात सोचे हों वो। त का बात सोचे हस, बताबे? ए साल ए टुरा डोमक बिहाव कर देथन कथों मैं तो। ए साले टुरा हा दिनों दिन बिगड़त जात हे, पूरा बिहड़वा हो गे हे साले। बस खाना हे अउ गोल्लर बरोबर गिंजरना हे साले ला। पूरा गलत संगति म आके उल्टा पुल्टा काम करे ल धर ले टुरा हा। ए शादी बर बिहाव कर देतेन त कुछ जिम्मेदारी आतिस, त सुधरतिस साले हा। हव जी, बने कहत हस। आजकल टुरा हा रात रात के मंद मउहा पी के आके घलू चालू कर डरे हे। त अइसे करथन, भैरा कहाँ हे ते, ओकर दोनों टुरा लेके आजे से टूरी खोजे चालू करथन हमन। अरे भैरा, कहाँ से रे आत रे? अरे भैरा! का होगे गा? काबर एकदम बोरल बोरल लगाओ? एक बिहाव करबो कहिके सोचत हन गा त। नियाव करबो? काबर नहीं नियाव करबो गा? हैं? बिल्कुल नियाव करबो। वइसे भैया काकर टूरी टुरा भागे गा? तेमे ओकर नियाव करना हे। अरे भैरा, बात ला पूरा सुन ले कर। बर बिहाव करबो कहत हों, शादी वाला बर बिहाव। अच्छा, अच्छा, त तें के घांव बर बिहाव करबे गा? हमर एको घांव नहीं होय हो। तोर करा चार एक झन हावे, तभो झपाय पर हस तें हा। चुप बे, न तोर बर, न मोर बर। डोमक बिहाव करना हे, तेकर बर टूरी खोजे बर जाना हे। अरे डोमक बिहाव करबो? अरे मजा आ जाही रे साले, उन ममा पिक नाच बस साले ला। चल जाबे, जल्दी तैयार हो। अउ वो टुरा कहाँ हे साले डोमा हा? कहाँ रे, कुरिया म खुसर के फ्री फायर खेलत हे निपोरवा हा। बला तो साले टुरा ला। अरे डोमा, आत रे। का रे, दिन भर चिचियात हो तो सुकून से फ्री फायर घलो खेले नहीं दो। अरे तोर ददा ए साल तोर शादी करबो कहत हे, त जा जल्दी नहा धो के तैयार हो, टूरी खोजे बर जाबो कहत हे। सही टाइम, सही वो, ए साल मोर बिहाव करहू वो। तोर बाबू ला पूछ लेन त। हाँ बाबू, ए साल मोर बिहाव करहू गा? त कइसे तोर दाई किहिस त तोला नइ सुनाइस रे? निगा कंफर्मेशन करत रहे हों। वाह रे साले, तोर कंफर्मेशन। देखे साले ला, शादी के बात सुन के साले कइसे वहाँ गदगद होत तेला। अरे दाद रे साले, फुल मजा आई, हमर तो बिहाव होत हे। यार साले खुशी के मारे पूरा लमटे खड़े हो गए दादा। ले बे साले, जल्दी तैयार हो। साले मने मन में लड्डू खा डरत हस। हाँ बाबू, हाँ। देखबे कतक टिप टॉप में जाहूँ। टूरी मन देखे बकबका जाही गा। देख बेटा, ध्यान से सुन मोर बात ला। सगा घर जाबे ना त बने टप टप सबके पाँव परबे, अउ पूछही ना तोला का पढ़े हस कहिके, त बीएससी फाइनल ईयर में हों अइसे कबे, दूसरी पढ़े हस तेला झन बताबे। वाह, कइसे कथस भैया, कुकरी खाथे तेला काबर नहीं बताही, काबर झूठ बोलही, बताबे रे बताबे, कुकरी खाथों कहिके। अरे काका, दूसरी कहाथे, कुकरी नहीं कहाथे। तें टेंशन मत ले ना गा, देखबे ना, अइसे फटाफट जवाब दूहूँ नहीं, वो मन चक खा जाही, कहूँ कलेक्टर हे अइसे कही। वाह रे चोरहा साले, दिख जाथे तोर कलेक्टरगिरी हा। कोन हे जी सगा? कोन हे गो? अरे लड़की देखइया आन जी, तुंहर घर लड़की देखे बर आन भैया। वाह, आओ सगा, आओ गा, बैठो, बैठो। तोर ससुर के पाँव पर न बे, चोरहा साले। पाँव परत हों गा ससुर जी। खुशी रह बेटा, खुशी रह। अउ सगा, कोन गाँव के हरो गा? हाँ, मने बेलडुगरी के आन सगा। पूछत पूछत आन गा त दुकान वाला बताइस कि आप मन के घर में लड़की हे, अइसे करके। हाँ, हाँ, अब जेकर घर छेरी हे, तेकर घर तो बोकरा आबे करही। वाह, तहूँ मन सगा, भारी मजाकिया गोठ करथो जी। पानी कांजी लानबो सगा मन बर। पाँव परत हों सगा। वाह, वाह, का बात हे, जोरदार, शानदार, का झमाझम हे। हमन ला लड़की पसंद हे गा। वाह, कइसे कइसे गोठ करथो जी, वो ह तो मोर बाई हे। वाह, कइसे कइसे गोठियाथस गा? मोर बाई वाई नहीं दादा, मोर तो शादीच नहीं होय। कइसे करथे जी वो? ओ, काही नहीं गा, एक कना कम सुनथे गा, भैरा हे। अरे भैया, मोर बाई हरे कथों जी। अरे वाह, भारी मोटियारी अउ जवान हे जी तोर दाई हा। या, ये बनेच भैरा हे जी, समझाव भैया तुही मन ओला। अरे कका, वो मोर सास हे। अरे मोर समधी हे का रे? लेवे, तोर ला जमन दे, तहन मोर बर तोर सास ला खपो देबे। ताहू हे ना कका, इहाँ घबराहट के देखे मोर हाथ गोड़ थर थर कांपत हे, अउ तोला मजाक उछरे। आय, भारी बेले थामे साले ला, अभी बने लागिस। कोनो त नहीं सुनिस होही, सियान मन तो अपन गोठ बात में बिजी हे। हे भैरा काला सुनही हो। कइसन साले पदीन पदीन बस्साथे कथों। को भैया, ते पादेस का जी, खतरा कन ती मुरई ल खा का रेस। चुप बे, साले मैं नी पादे हों, साले रंग रंग के गोठियाथस। लेन सियान काथे त मार लोन गा, पादे हों कहिके। हवा पानी घलो जरूरी हे। का बताओं रे साले हो, सगा घर लान के पवित्ता करवात हो भाई। लेन सगा, समय बीतत जात जी, लड़की वड़की देखातेव। अते का जल्दी हे सगा, का लिहू तेला बताओ, मतलब का पीहू तेला बताओ कथों गा। चाय पानी जो भी हे। ओ, चाय मंगातेव सगा, वो ठंड के दिन हे ना, तो चाय ह बने सुहाथे। मोर बर पानी गो। अउ सगा ला पूछ के बतातेव गा, का लिही ते। ए कका, का लेबे? काय कथस रे? काय पीबे कि पूछत गा? मउहा मंगा लेन बेटा। का कथे जी वो? कुछु नहीं सगा, महू ला कहत गा, महू ला चाय अइसे कहत हे। अच्छा, मैं मउहा कहाथे का कहत रहेंव गा? नहीं सगा, हमन तो मन मउहा ला हाथे नहीं लगान गा। लेन सगा, अब लड़की ल बुलातेव गा। अरे बेटी फूलचौकी, आ तो वो। ए सगा, हमर बेटी गा, ई हरे हमर बेटी। भोली भाली, एकदम सुशील, एकदम गाय हे गा, गाय। कैसे बाबू, ये तो गाय कथे का, बाद में छटारत नहीं मारी। बीएससी नर्सिंग करत हे हमर बेटी हा। अरे पाँव पर न रे हरामजादी। पाँव पर रही हूँ बाबूजी। हाँ, खुश रह बेटी, खुशी रह। पाँव पर रही हूँ डौका जी। अरे दास रे, खुशी रहो, खुशी रहो, बने जल्दी डौका मिले। पाँव पर रही हूँ गो। खुशी रह नोनी, खुशी रह। अरे दास रे, भारी खूबसूरत हे टूरी हा। का मस्त कोयली असन गोठियाथे। ये लो जी पानी। ले ना, ले ना, नहीं लगे। ले ना, ले ना, पियो ना। ले, ले, नहीं लगे। ले ना, ले ना, ले ना। नहीं, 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 नहीं। धर ना रे रोगहा। बाबू गा, मैं एकर से अकेला में कुछ बात करना चाहत हूँ। ले ना, का होही बेटी, एक दूसरा बने अच्छा से जान पहचान लो, हैं? अरे दादा रे, टूरी मोर सन अकेला में गोठियाहूँ कहाथे, मजा आ जाही। अच्छा, तुम मेरे से शादी करना चाहते हो, हैं? तुम्हें हिंदी आती है? नहीं, मोला तो इंग्लिश आथे। तब बताओ, what is your name? नहीं जानो दाई। तुम्हारा क्या नाम है, बोल रही हूँ। मोर नाम लगे, मोर नाम दद्दमा है। अच्छा, तो कदी गांव में रहते हो? राजिम से पीपर छेड़ी, अउ एती एक कनक मुड़े के बाद बेलटुकरी। हाँ, मैं वही गांव में रहती हूँ। ये कौन सी लिंग में गोठियाते हो तुम? मैं सीधा शिवलिंग में बात करता हूँ। ये कहाँ से आ गए हैं? स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुंसक लिंग अउ शिवलिंग, एला मैं जोड़े हूँ। तुम तो एकदम निचट जोजवा कस हो। चलो, ये सब छोड़ो, भजन वजन आता है? हव, आथे ना, आथे, सुनात होई। पहली में बंधा दाई, शीला के जवानी ला हो, दूसरे में बंधा ए दे, मुन्ने के बदनामे ला हो। हाँ। ये कैसा भजन है, हैं? या, मोर भजन आय। माता देवी का भजन बोल रही हूँ। अच्छा, अच्छा, माता वाला कथस, आथे ना, आथे। ए टूरी बम के गोला हे दाई वो, ए टूरी बम के गोला हे ना। झटकुन चपक, झटकुन चपक, झटकुन चपक। ए, मिर्गी बिर्गी आथे काई? नहीं, नहीं, नहीं वो, जब भी वीर रस के गाना चलथे ना, त मोर शरीर में इसने करंट उत्पन्न होए धर लेथे। ई दद्दा, तुम मेरे लिए एकदम भी परफेक्ट नहीं हो, एकर सेती मैं तेला रिजेक्ट करत हूँ। मैं तोर संग शादी नहीं कर सकों, तुमन घर जा सकथो, हैं?